भाजपा के परिवर्तन यात्रा आज अभनपुर, आरंग, खल्लारी पहुंचिस। दंतेवाड़ा ले शुरू होए भाजपा के परिवर्तन यात्रा ह आज अभनपुर, आरंग, महासमुंद, खल्लारी, बसना विधानसभा क्षेत्र म पहुंचिस। इहां लगातार आम सभा अउ जनसभा के जरिए पार्टी के प्रदेश अध्यक्ष अरुण साव ह यात्रा के नेतृत्व करे के संगे संग आम सभा में संबोधित करते अपन पार्टी के विचार ला जनता के बीच में साझा करिन। अरुण साव के कहना रहिस हे कि जउन हिसाब में जनता के समर्थन भाजपा ला मिलत हे, ओकर से अवइया चुनाव में भाजपा के अच्छा नतीजा अउ जीत मिले के संभावना मजबूत होवत हे। उहें, केंद्रीय शिक्षा राज्य मंत्री सुभाष सरकार घलो आज के यात्रा ला संबोधित करिन। उनकर कहना रहिस हे कि छत्तीसगढ़ म भाजपा के पाछू 15 साल के कामकाज में जउन विकास होए रहिस हे, ओला एक घांव फेर दोहराए के जरूरत हे अउ कांग्रेस के जउन भी भ्रष्टाचार 5 साल म होए हे, ओकरो भी जांच करा के दोषी मन ला सजा देवाए के प्रयास करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।